रावजी ऑफिशियल स्टूडियो में आप सबरो स्वागत है दोस्तों। आप सभी ने म्हारी तरफ घणा घणा राम राम, नोन प्रणाम, जय माता जी री। और दोस्तों, रोज हिस्टोरिकल बातां तो आपां सुणाई हां और अच्छी अच्छी स्टोरियां शास्त्रां री, पुराणां री, इतिहास री, दंत कथा री, मारवाड़ी जो कहावतां है, दूजी है, हर प्रकार री बातां आपणे चैनल माथे लगभग 250 बात हूँ ऊपर बातां वेगी और आप हमेशा सुणो ही और मैं आपने सुणाऊँ हूँ। आज आपां दो तीन बातां रो, एड़ी बातां रो खुलासो करांला जो ऐतिहासिक और प्रमाणिक बातां है। आज जो मैं बात आपने बता रियो हूँ, वा कोई दंत कथा री या कोई मौखिक बात नहीं है, आ बहुत प्रमाणिक बातां हैं। और आपां हमेशा बातां रो प्रयोग भी करता रेवां, पण आपां आज तक उण बात रो ज्ञान नहीं करियो। तो एक बात तो है गृह गृहस्थी री और दो बात है संन्यास ज्ञान री। मारवाड़ रे मायने एक बहुत ही मोटो दूवो प्रचलित है कि कोई भी आदमी केड़ो ही काम कर देवे, हाथूं गलत काम हो जावे और बाद रे मायने पछतावे, जणा मारवाड़ में दूवो प्रसिद्ध है। अपणी बातां रे मायने लगभग लगभग हर बात रे मायने वो दूवो कह्योड़ो है और बहुत ही प्रसिद्ध दूवो है पूरो अपणे मारवाड़ रे मायने कि आपे करिया कामड़ा र किणने दीजे दोष। भाई खुद गलती करे जणा किमी दोष दूसरा रे मायने निकाल नहीं सके। खुद गलती करे जणा वो दूजे ने कोई आ भी नहीं कह सके भाई ओ कर दियो, क्योंकि खुद री गलती ने तो स्वीकार करनी पड़े। जणा दूवो बढ़िया लिख्यो कि आपे करिया कामड़ा किणने दीजे दोष, काजी थारी पालड़ी र कांधो लीनी कोस। क्योंकि घणा घणा कवि लोग है जको इण प्रकार के, असलियत रे मायने लारू शब्द है जको काजी नहीं है दोस्तों। असली भी शब्द रो पाछो खोज करियो, बड़ा बड़ा ग्रंथां रे मायने, इतिहास पुराणां रे मायने खोज करी नी, जणा ही दूवे रो सही सारांश और सही दूवो सुणाऊं मैं आपने। आज तक तो आप इण प्रकार हुणियो, मैं लारे कह्यो जिकने मायने, आपे करिया कामड़ा किणने दीजे दोष, काजी जी री पालड़ी कांधो लीनी कोस। ओ दूवो इण प्रकार नी है और शब्द काजी जी रो नी है, इण जगह शब्द है खोजी जी महाराज, या बहुत बड़ा नागौर जिला रे मायने डेगाना रे कने पालड़ी गांव है, जो आज भी कांधा आली पालड़ी बाजे, उण जगह वो बहुत बड़ो कांधो निपजियो हो। और खोजी जी महाराज रो बठे आश्रम हो, बावड़ी ही, और उण बावड़ी रे पाणी हो जो वो कांधो इतो बड़ो निपजियो। तो लास्ट में शब्द तो हो खोजी जी, अर होळे होळे दूवो कहता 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 लोग वो शब्द पलट परो लगाई दियो काजी जी। हालांकि काजी जी शब्द नहीं है, असली शब्द है आपे करिया कामड़ा किणने दीजे दोष, खोजी जी री पालड़ी कांधो लीनी कोस। तो खोजी जी महाराज रे जीवन रे मायने काई चमत्कार हुयो, ज्यारी मैं आज आपने पूरी बात और पूरी स्टोरी हुणाऊं दोस्तों। बा स्टोरी सुणने पहला आपने एक मैं जीवन रे बारे रे मायने, घर गृहस्थ रे बारे रे मायने आपने एक बात बतानी चाहूँ कि जो भी अपणा बूढ़िया बडेरा रीति बणाई, जो रिवाज बणाया है, शादी ब्याव रे मायने छोटा मोटा कई टटा टूमर हुया करे, तो हर चीज रो अर्थ, हर बात रो ज्ञान हुया करे। तोरण बांधा जिनो, तोरण छड़ी रो, तो हाथां रे जो कांकण डोरड़ा बांधा, उणो भी अर्थ हुया करे, अर्थ बिना, सार बिना कोई चीज नहीं है। तो आज इण बात रे मायने खोजी जी महाराज री भी बात सुणाऊंला मैं आपने। और कांकण डोरा आपां क्यों बांधा हाथ रे, लड़के और लड़की दोनों रे आपां शादी करां, जणा लड़का रे हाथ रे कांकण डोरड़ा बांधा और लड़की रे बांधा। तो दोनों री कांकण डोरड़ा बांधणे रो काई कारण है? और बिण कांकण डोरड़ा रे मायने पांच चीज हुया करे, वां पांचू चीजां रो अलग अलग काई अर्थ हुया करे, वो मैं आपने बताऊं। बाद में आपने खोजी जी महाराज री बात बताऊं। पहला अपणे गृह गृहस्थ रे मायने शादी तो हर इंसान री वे, सगळा शादी करी आपां। और शादी करां जणा हाथ रे, जीवणे हाथ रे कांकण डोरड़ो हाथ रे भी बंधे और पग रे भी बंधे। आ कोनी भाई खाली हाथ रे बंधिया करे, एक हाथ और एक पग रे आदमी रे बंधे, एक हाथ और एक पग रे भी लड़की रे बंधिया करे। और उणे मायने पांच चीज हुया करे कांकण डोरड़ा रे मायने, जिनमें एक तो लोह री कड़ी हुया करे, एक चांदी रो गुगरियो हुया करे दोस्तों, एक गोल गोल लाख हुया करे, और एक बिण मायने कोडी हुया करे, और एक बिण मायने आटो खायोड़ी जैसे कोई जड़ हुया करे नी, उण हिसाब री आटो खायोड़ी वे बिण किया करे फलगट। तो ए पांच चीजां कांकण डोरड़ा रे मायने हुया करे। तो ए पांचों ही चीजां हाथ और पग रे बच्चे और बच्ची रे क्यों बांधे, इणो कांई कारण है और इणो कांई लारे सार और अर्थ है, जको आप बड़े ध्यान लगा सुणो। तो देखो दोस्तों, पांच चीज उण कांकड़ डोरड़ा रे मायने हुया करे, जिणे मायने नंबर पहले में लोह री कड़ी क्यों डाले कि वठूं इण लोह री कड़ी रो मकसद वो है कि लड़के और लड़की री दोनां री शादी वे, जणा वाने लोह री कड़ी कांकड़ डोरड़ा में बांधणो ओ कारण है कि भाई घर गृहस्थी चलाणी हंसा ख्याल नी है। घर चलावे, घर गृहस्थी रे मायने रेवे जणा आदमी ने बहुत ही लोह जैड़ो एकदम करड़ो रेवे नी, जणा मेहनत हूँ, मजदूरी हूँ घर परिवार चलाणो बहुत मुश्किल रो काम है, हर कोई री बस री बात नी है। तो लड़के और लड़की दोनां ने भी लोह री कड़ी रू समझाणे रो ओ ही अर्थ है कि हमेशा लोह जैसा कड़ा रहणा, और अगर कड़ा नी रिया नी तो लोह एक ऐसी चीज है जको थोड़ा दिन आपां बिना हाळा माळ जे रखिया वां नी तो बिने काट लागता टेम नी लागे। तो इणे वास्ते दूसरो उदाहरण दियोड़ो है चांदी रो घुघरियो। नंबर पहले में तो लोहे की तरह एकदम स्त्री और पुरुष दोनों ही एकदम कड़क, एकदम कड़ा रे परान घर गृहस्थी रे मायने रेवे नी जण घर परिवार चालिया करे। दूसरी चांदी री कड़ी रो अर्थ है कि हमेशा चांदी जैसा ऊजळा रहजो। अगर चांदी जैसा ऊजळा नी रिया नी तो लोह रे काट लागता कोई टेम नी लागे, 1 सेकंड लागे। और काट लागा रे बाद रे मायने उणी कोई कदर और कोई कीमत नी हुया करे संसार रे मायने, क्योंकि बाकी सब चीज मिल जावे मगर इंसान री इज्जत और आबरू संसार में सबसे बड़ी हुया करे दोस्तों। पैसे ने इंसान कमाई ले, सब चीज कमाई ले, मगर शोहरत कदी कमाईजिया नी करे। ईमानदारी आपरी हुया करे, कोई रे बाप री नी हुया करे। इणे वास्ते दूसरो उदाहरण दियोड़ो है चांदी रो, कि हमेशा चांदी जैसी ऊजळी। और इंसान ने भी कियोड़ो बीं में लड़का और लड़की दोनां माथे नेम लागू है कि एकदम चांदी जैसा ऊजळा रहणा। तीसरे रे मायने बा आंटो दियोड़ी जो फलगट हुया करे, जड़ है ज्यूं दो चीज भेळी आंटा खायोड़ी। उणो मकसद ओ ही वे कि जैसे है दोनों आपस रे मायने आंटा खायोड़ा की करे, जिण तरीके परिवार पूरे ने बांधन राखणो। जैसे बी जड़ां रो पूरो आंटो लागोड़ो है, उणो मतलब अर्थ ओ एक परिवार ने एकदम बांधन राखणो और किसी प्रकार री घर परिवार में आंटा बेड़ी नी राखणी। परिवार ने एकजुट राखणो, जैसे वे दोनों जड़ां आपस में लिपटन कीकर रिया करे। जैसे कवि लोग लिखियो कि विदिया बिनता बेलड़ी संग रहे लिपटंत, इणे हिसाब परिवार मिलजुल और ऐसो मेल जोल एक जीव जाया करे, वे दोनों जड़ां आपस रे मायने मिल परी ने वैसे एक जीव वेर पति पत्नी घर गृहस्थी रे मायने रहणो और परिवार ने हमेशा एकदम बांधन राखणो और किसी प्रकार री आंटा बेड़ी परिवार में नी राखणी। जब तक परिवार में किसी प्रकार री आंटा बेड़ी नी पड़े, जब तक परिवार रे मायने हमेशा सुख, शांति और प्रेम रिया करे दोस्तों। इणे वास्ते तीसरी चीज बा बतायोड़ी है। उणे बाद रे मायने चौथी चीज बतायोड़ी है कि हमेशा लाख गोल मोल एक लाख घाल्योड़ी वे कांकड़ डोरड़ा रे मायने कि भाई हमेशा लाख जैसा लाखीणा रहणा। लाख का मतलब यही है लाखीणा रहणा। आपां केवा जणी बात करां भाई गांव में फलाणो आदमी, उणो कांई बात करणी भाई, वो तो बहुत लाखीणो आदमी है। तो लाख जैसा हमेशा लाखीणा रहजो। और अगर ये चार बातां बताई जकां रे माथे अगर सही अमल नी करियो और सही तरीके हूँ घर गृहस्थ में परिवार में प्रेम भाव हिसाब हूँ लोह जैसा करड़ा, चांदी जैसा ऊजळा और एकदम फलगट की तरह परिवार को जोड़ के रखणा, लाख जैसा लाखीणा नी रिया नी, तो मानो एक कोडी रो हो जावेला। इणे वास्ते पांचवी चीज कांकड़ डोरड़ा रे मायने होया करे कोडी दोस्तों। तो कोडी रो अर्थ ओ ही है कि आदमी रो मान सम्मान है जित्तो है संसार रे मायने, जणा बा कोडी घाल्योड़ी है कि अगर घर गृहस्थ रे मायने सही तरीका हूँ और बड़े प्रेम भाव हूँ, बड़ी सच्चाई, बड़ी लगन और बड़ी ईमानदारी रे साथे परिवार रे मायने नी रिया पति पत्नी, तो 1 मिनट रे मायने थारो मानो है जको कोडी जेड़ो हो जावेला। इणे वास्ते कांकड़ डोरड़े रे मायने पांचवी चीज हुया करे दोस्तों कोडी। तो ए पांच चीज कांकड़ डोरड़ा रे मायने हुया करे और आ पांचों चीजां रो ही ओ अलग-अलग पांच कवि लोग अर्थ बताया। तो आप लोग बड़े ध्यान हूँ सुणजो और हमेशा आपां घर गृहस्थी जा कहाणियां ने सुणता रेवां दोस्तों, और अपण माथे सब नेम लागू है। आ पांच बातां ने आपां दिल में धारण कर और हमेशा बेवां तो घर गृहस्थ रे मायने हमेशा सुख शांति रेवे, आनंद मंगल रेवे। परिवार एकजुट रेवे, घर रे मायने सुख संपत्ति रेवे, और जठे सुख संपत्ति रेवे दोस्तों, बठे हमेशा लक्ष्मी जी रो बासो होया करे। तो आ तो है आपणी परंपरा हूँ जुड़ियोड़ी चीज, जो कांकण डोलड़ा रो अर्थ है। और अब आपने मारवाड़ रो प्रसिद्ध दूवो है, जकनो मैं खुलासो करूं। आपे करिया कामड़ा किने दीजे दोष, खोजी जी री पालड़ी कांधो लीनी कोस। तो ओ दूवो प्रचलित कीकर हुयो? खोजी जी महाराज भगवान ने कीकर खोजिया और बाद रे मायने आपरा गुरु ने भी खोजिया, जणा बारो नाम खोजी जी महाराज पड़ियो। तो सुणो सा अब खोजी जी महाराज री बात, जो नागौर जिला में डेगाना कने पालड़ी गांव है और कांदाली पालड़ी बाजे, जठे खोजी जी महाराज बहुत ही अच्छा महापुरुष हुया। तो दोस्तों, खोजी जी महाराज और गुरु चेला दोनों जणा बावड़ी माथे रहता और आश्रम रे मायने भगवान की भक्ति और तपस्या करता। तो गुरु जो चतुरदास जी जो महाराज हा, खोजू जी महाराज रा, चतुरदास जी महाराज एक बहुत ही मोटो घंटो जो होया करे, टोकरो वो बंधायो और शिष्य खोजी जी ने कह्यो, भाई जिण टेम में मैं खत्म हो और स्वर्ग लोक रे मायने जाऊंला, जैसे ही मारी भगवान हूँ भेंट वेला, उण टेम रे मायने वो टोकरो अपने आप ही बाजेला, जणा थे हमज जाजो कि भाई गुरु जी री भेंट है जो स्वर्ग लोक रे मायने भगवान हूँ वेगी। तो पहला सुणो खोजी जी महाराज रो दूवो। जणा कवि लिखियो कि भाव भगति हित प्रेम से खोजी खोजे राम को, मरुधर देश निवास पालड़ी गांव प्रकाशम। दूवे रो बड़ो गौर करजो। भाव भगति हित प्रेम से खोजी खोजे राम को, मरुधर देश निवास पालड़ी गांव प्रकाशम। काम क्रोध मद लोभ मोह की काटी फासम, समदृष्टि सब सुदृढ़ साधु की सेवा कराही, सरगुण निर्गुण भगत काहू से अंतर नाही। ऐसी भक्ति करी सरगुण निर्गुण जको किसी रे मायने अंतर नहीं समझता, ऐसा मतलब खोजी जी महाराज भगत हुया। जणा कवि लिखियो, भाव भगति हित प्रेम से खोजी खोजे राम को, मरुधर देश निवास पालड़ी गांव प्रकाशम। काम क्रोध मद लोभ मोह की काटी फासम, समदृष्टि सब सुदृढ़ साधु की सेवा कराही, सरगुण निर्गुण भगत काहू से अंतर नाही। अनहद बाजा बाजिया राघव पावत धाम को, भाव भगति हित प्रेम से खोजी खोजे राम को। इण प्रकार बे राम जी री खोजना करी, भगवान री भक्ति करी और बाद में कवि लिखियो, ज्यों पितु मात के गोदन बालक, जैसे छोटो बालक वेर माता और पिता री गोद रे मायने खेले, वैसे ही खोजी जी महाराज और गुरु शिष्य रो बारो इतो अच्छो प्रेम हो। ज्यों पितु मात के गोदन बालक राम समीप यूं खेलत खोजी, जो प्रभु के प्राण धारी विचारक, ताहि कहो बे दुखावत कोजी। जिन के हृदय हरि नाम है निर्मल, ताहि पुरे दसहूँ दिस रोजी। राम से रत तजे अविगत ही, राधो कहे सतवादी इसो जी। ऐसा मतलब सतवादी और राम जी री गोद रे मायने जैसे माता पिता री गोद में छोटो बालक खेले, उण तरीके खोजी जी महाराज परमात्मा री, भगवान री गोद रे मायने हमेशा खेलता और भगवान री भक्ति करता, बहुत ही सत्यवादी हा। जणा म्हारे गुरु जी रो कयोड़ो भाई जिण टेम रे मायने मैं जाऊंला और भगवान हूँ जैसे भेंट वेला उण टेम वो घंटो बाजेला। जणा चतुरदास जी महाराज शिष्य खोजी जी ने कह्यो कि चतुरदास ही गुरु जिन खोजे ही, मरतु समय उन घंट बंधानी। मरतु री टेम रे मायने घंट यानी टोकरो बंधायो मोटो। चतुरदास ही गुरु जिन खोजे ही, मरतु समय उन घंट बंधानी। राम मिले हम बाजत है ये, कि भाई जैसे मैं राम जी मिलूंला ओ बाजेला। राम मिले हम बाजत है ये, चालत बाजन चिंत बढ़ानी। अंत समय ने हुते फिर आवत, अंत समय ने हुते फिर आवत, सोई वहाँ मति आम रहानी। ले करी चीरत सूक्ष्म जीव सूं, ले करी चीरत सूक्ष्म जीव सूं, शांत भयो तब घंट बजानी। अब इण दूवे रो विस्तार अर्थ बतावां आपने दोस्तों कि गुरुजी कह्यो भाई जिण टेम में मैं खत्म वेर भगवान हूँ भेंट करूँला, उण टेम रे मायने खोजी जी महाराज ने चतुरदास जी आपरे शिष्य ने कह्यो कि ओ घंटो जको अपना आप ही बाजेला, जणा आप हमज लेजो कि भाई गुरुजी री भगवान हूँ भेंट हो गई। अब गुरुजी समाधि लेणे रे वास्ते बैठा और जैसे ही विचार करियो भाई अब शरीर ने त्यागन करां, उण टेम मायने बहुत ही बढ़िया के पकियोड़ो रसीजियोड़ो आम हो, कोई भगत ला परो भेंट करियो आश्रम रे माथे। बहुत अच्छो पक्योड़ो आम देखियो। गुरुजी री समाधि लेवती टेम रे मायने सुरता ही जको उण आम रे माय जाती री। आम रे मायने गई दोस्तों, तो शास्त्रां रो भी निदान है और बड़ा बड़ा संत महात्मा और महापुरुष भी आ चीज कहन गया कि आशा जठे बासा, सुरता जठे मकान। आशा जठे बासा, सुरता जठे मकान, जिणरो अर्थ कांई के अंत समय में जिण टेम में इंसान रो शरीर छूटे, उण टेम रे मायने जिण जगह आदमी रो चित्त जातो रेवे, उणी जगह भगवान उणने जन्म दिया करे। चाहे किसी भी जूणी में हो, चाहे किसी भी घर में हो, जिण टेम में अंत समय शरीर छूटे और हंसो शरीर मूं निकले, उण टेम में जठे जीव जावे बठे जन्म मिलिया करे। इण वास्ते कवि लोग और संत महात्मा भी कह्यो कि आशा जठे बासा, सुरता जठे मकान। तो जिण टेम में बावजी री समाधि लेणे री टेम हुई और दृष्टि पड़ गई गुरुजी री आम रे माथे, आम रे माथे दृष्टि पड़ी तो गुरुजी उण आम रे मायने सूक्ष्म जीव, छोटो जीव बण परा और उण आम रे मायने पड़गा। और खोजी जी महाराज बैठा बैठा विचार करे कि टोकरो हमें बाजे, टोकरो हमें बाजे, भाईड़ा अजे गुरुजी पहुंचिया कोनी स्वर्गलोक। अगर गुरुजी स्वर्गलोक पहुंच जावता जणा तो टोकरो बाज आवतो, पण दोस्तों टोकरो बाजियो कोनी। तो उण टेम रे मायने खोजी जी महाराज बड़ा परम भगत हा भगवान रा, और उण टेम रे मायने देखो कांई बात भई कि योगिये भले विष सूं सब मानत, योगिये भले विष शिष सूं सब मानत, हे गुरु समरथ न्यून लखाई, चंचल है मन पो न समागति। मन है जको बहुत चंचल है दोस्तों, किणी टेम कठीने जावतो कठीने जातो रे, कोई ठा नी पड़े। और गुरुजी रो भी मन उण आम रे मायने गयो, जण सूक्ष्म जीव बणन आम में जाता रिया। इण वास्ते संत महात्मा लिखियो कि योगिये भले शिष सूं सब मानत, हे गुरु समरथ न्यून लखाई, चंचल है मन पो न समागति, रिथि लिखियो उन है सरसाई, लीन भये परमेश्वर पेल ही, देख पक्यो फल बुद्धि चलाई, प्रीति फली जन राम लई मन, बात रही दुर्गति बिलाई। जीव परमात्मा मिलियो कोनी, जीव री दुर्गति वेगी, क्योंकि मन बहुत चंचल है। और पक्योड़ो आम देखियो, बुद्धि स्थिर री कोनी। जीव उण आम रे मायने गयो परो तो गुरुजी उण आम रे मायने जाता रिया। जणा खोजी जी महाराज दृष्टि लगाई, कांई बात हुई भाईड़ा, टोकरो बाजियो कोनी, गुरुजी रे कह्योड़ो कि भाई स्वर्ग लोक जावते ही टोकरो बाजी। उण टेम रे मायने बे चारूं मेर दृष्टि घुमाइन के वो आम पक्योड़ो और विचार करियो हो, गुरुजी रो तो जीव इण मायने जातो रियो। जैसे ही दोस्तों उण आम ने चीरियो और उण आम री खोज करी, उण टेम में सूक्ष्म जीव, छोटो जीव बण्योड़ा गुरुजी बैठा हा। खट उण सूक्ष्म जीव ने आम ऊं बारे काढ़ियो, हवा लागी, सूक्ष्म जीव खत्म हुयो। खत्म वेते ही वो जीव स्वर्ग रे मायने जैसे ही परमात्मा रे भगवान ने घरे पहुंचियो और जैसे ही बे ढोल और शंख और नगारा न टिकोरा न 36 प्रकार रा बाजा हा जको अपने आप ही बाजण लागा। अपने आप ही बाजा बाजण लागा जणा बावजी ने ठा पड़ गई, खोजी जी महाराज ने, हाँ, हमें गुरु जी स्वर्ग लोक पहुंचिया है और वांरी भगवान हूँ भेंट हुई और सब अपने आप ही टोकरा दूजा हैंग बाजण लागा। तो इण हिसाब रा खोजी जी महाराज परम भगत था, त्रिकालदर्शी संत था और गुरु जी आम रे मायने बड़िया तो ही गुरु जी ने खोज लिया। तो देखिए दोस्तों, नागौर जिला री जो धरती है बहुत ही पावन और बहुत ही पवित्र धरती है। तो खोजी जी महाराज भी नागौर जिले रे मायने हुया दोस्तों। और सबसे पहले वीर तेजाजी महाराज सत्यवादी जाट समाज रे मायने, धोळिया वंश रे मायने तेजाजी महाराज खरनाल नागौर जिला रे मायने, पीपासर गुरु जम्भेश्वर भगवान अवतार नागौर जिला रे मायने दोस्तों, मीराबाई मेड़ता जो नागौर जिला रे मायने, कर्माबाई जो मकराणा कने कालवो, जीवण राम जी डूडी रे घर दोस्तों, जन्म मीराबाई रो, बहुत अच्छा भगत जाट समाज रे मायने। और खोजी जी महाराज री वार्ता आप सुणीजो। और परसो जी खाती जो मेड़ता रे खनी कलरू गांव, कलरू गांव रे मायने बहुत ही अच्छा खाती समाज रे मायने परसो जी खाती बहुत ही अच्छा महात्मा और महापुरुष हुया। रेण नगर रे मायने दरियावदास जी महाराज जो दादू जी महाराज अंत समय में आपरा शिष्य ने बात बताई, दूर पड़ंता दादू बोले 100 वर्ष में एक संत, रेण नगर में आवसां थारा जीव अनंत। तो रेण नगर रे मायने गुरु दरियावदास जी महाराज रो जन्म हुयो दोस्तों। तो पावन धरा अपणे राजस्थान री। और ई धरा रे मांय, राजस्थान री धरा रे मांयने नागौरी जो धरा दोस्तों, उण मांय देखो ऐसा ऐसा संत महात्मा, ऐसा ऐसा महापुरुष और ऐसा ऐसा भगत पैदा हुया। क्योंकि सरजीवण भूमि रे बिना ऐसा महापुरुषां रो अवतार नी वे। महापुरुष हमेशा अवतार लेवे, जन्म लेवे, तो वे हमेशा सूरीपुरी और बहुत ही अच्छी पावन धरती वे, जिणे मायने सूरवीरां रो अवतार हुया करे। तो अब एक छोटी सी दो कड़ी री वार्ता परसो जी खाती री है, आप बड़े ध्यान लगार सुणो कि देखो भगवान वारो कैसो काम करियो। तो देखो दोस्तों, मेड़ता रे पास में कदरू गांव रे मायने परसराम जी खाती समाज रे मायने बहुत ही अच्छा, बहुत बड़ा भगत हुया, ज्यांरो आपने दूहो सुणाऊं कि मरुधर कलरू गांव परस जे प्रभु को प्यारे। मरुधर कलरू गांव परस जे प्रभु को प्यारो, सतवादी सुथार कर्म कलयुग में न्यारो। तां बदले तन धारी राम रथ चक्र सुधारियो। इकलग पूठी एक बिना सल तबे विचारियो। परस गयो जेह भूपति चित्त सु चकित चरणों नयो। राघव समरथ राम जी भगति करत यूं वस भयो। अब इण दूहे रो अर्थ और मतलब वही है दोस्तों, परसराम जी खातिया और आपरो लकड़ी रो कार्य भी करता और सुथार रो धंधो भी करता और साथे साथे बहुत ही अच्छी परम भगत हा, भगवान रा भक्ति करता। तो एक समय मेड़ता रा जो राजा साहब हा, बे रथ ले परा और कोई काम काज रे वास्ते मेड़ता हूँ जोधपुर रवाने हुया और कदरू गांव रे कने आवता बांरो रथ रो पहियो हो जको थोड़ो गड़बड़ वेगो। जणा पूछ्यो, भाई अठे गांव रे मायने अच्छा कारीगर कुण है? जणा कियो सा परसराम जी सुथार है, बहुत ही अच्छा कारीगर है। तो आ बात पूछी भाई, मेड़ता रा राजा जयमल जी जोधपुर जा रिया हा, रथ रो पहियो खराब होगो, जणा पूछ्यो भाई इने हुदारणो है, अच्छो करावणो है। जणा गांव रा बोलिया सा म्हाने अठे परस जी है जको खाती बहुत ही अच्छा कारीगर है, बे आपरे ओ पेड़ो तैयार कर दे। उण टेम रे मायने बुलावो भेजिया, बुलावो आई परान के परान गया सा बठे रस्ते माथे रथ खड़ो है, राजा साहब बुलावे। उण टेम में एड़ो मामलो बणियो, परसराम जी रे घरे कोई संत महात्मा आयोड़ा और बे सेवा रे मायने लागोड़ा हा। अब विचार करियो भाई संतां री सेवा छोड़ परा और आपां राजा साहब रो रथ रो पहियो तैयार करने कीकर जावां। तो देखो दोस्तों, बांरी जागा भगवान खुद परसराम जी रो रूप कर परा और पूरी पूरी बा राचां री जो थैली वे, जिणे मायने पूरा पूरा कारीगरां रा राच हुया करे, बा ले परा और भगवान खुद गया और परमात्मा खुद जाई परा और दरबार रो रथ रो पहियो हो जको तैयार कर दियो और परसराम जी जको आपरे घरे लागोड़ा सेवा रे मायने, जैसे सेन जी महाराज रे बदले भगवान नाई रो रूप बणाई परान गया नी, वैसे ही परसराम जी रे बदले भगवान खाती रो रूप बणाई परान गया। जणा कवि लिख्यो कि पारस को पारस मिले है गुरु पीपा आय, आप सो कियो बनाई बारंबार कसी के। खोयो है कन्या को कोड, धोवती दई है ओढ़, सकती की सेवा मेटी ताके घर वसी के। खाती को खलास करी, रीझे है परस परी, माथे हाथ धरियो सामी, हेत सेती हसी के। राधो कहे परस प्रसिद्ध भयो तीनों लोक, संतन की सेवा कीनी पूठी हरि असी के। तो ई दूहे रो अर्थ होयो दोस्तों कि परसराम जी सेवा रे मायने लागोड़ा संतां रे, तो उण जागा भगवान खुद वारो रूप कर परान आई परा और रथ री पूठी ने एकदम पूठी कहता रथ रे पेड़ा ने, उणने पाछी एकदम लकड़ी री नई पूठियां घाल परी और रथ ने तैयार कर और दरबार ने रवाने कर दिया। जयमल जी ने कहा, आप जोधपुर पधारो। और भगवान खुद परसराम जी रो रूप बणाई परान आया। परसराम जी संतां री सेवा में लागोड़ा हा, तो भगवान खुद रूप कर परान आर वो कार्य करियो दोस्तों। तो एड़ा एड़ा अपणे मारवाड़ मरुधर धरा रे मायने बहुत बड़ा बड़ा अच्छा महापुरुष और अच्छा अच्छा भगत हुया। और कोई कारणवश दोस्तों डेली बात नी चढ़ा सका, एकांतरे बात आ रही है तो क्षमा करना। अब आने वाली टेम रे मायने पूरी कोशिश राखूला मैं हर रोज आपरे वास्ते बढ़िया अच्छी हूँ अच्छी ज्ञान री बात और अच्छी हूँ अच्छी स्टोरी चैनल माथे लाने री। तो ए ज्ञान री बातां दोस्तों सुण परान कहजो आप, हिस्टोरिकल बातां तो कई सुणावां ही हां, पण ए बातां जीवन रे मायने बहुत बड़ी उपयोगी और बहुत ही बड़ी ज्ञान री बातां है, गहरे ज्ञान री और बहुत ही गहरे विचार करने री चीजां है। तो आ तीनों बातां रो आज खुलासो करियो, बड़ी ध्यान हूँ सुण और कमेंट कर पाछो और जरूर बताजो आ बात थाने केड़ीक लागी। नया श्रोता सुण रिया हो जको चैनल ने सब्सक्राइब करणो नी भूलणो और लाइक आलो बटन दबाई देणो दोस्तों। और नया श्रोता जैसे ही चैनल सब्सक्राइब करो नी, उण हाथे घंटी आलो बटन दबाई देणो ताकि हर वीडियो री नोटिफिकेशन आपने मिलती रहे। और हमारे राव जी ऑफिशियल स्टूडियो चैनल से जुड़ने के लिए और ये ज्ञान की कहानी सुनने के लिए मैं आप सभी को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ दोस्तों, बहुत बहुत धन्यवाद।